तो आजकल का बूता करथो गा तुमन? आजकल हमर काम में दे बस गाना बजाना हरे। अइसे? हाँ। मतलब बीच में भिड़े रथन का? हाँ। माने पोट पैसा कमात हो आए बा। तो कइसे? तो ए तोर पड़ोसी वाला डोकरी रिहिसे, ओकर एक झन टूरा, तेमन कहाँ हे जी? घरे में तो रथे। घरे में रथे? हाँ। या मैं तो अभी ओकर घर करा गेंव भैया, तो ओकर मुहटा में चौखट अउ कपाट लगे हे। अबे तो चौखट अउ कपाट नहीं लगे, का लगही? घर अंदर। हैं? घर अंदर होही। अइसे का? हाँ। धुन भैरी भैरा हो गे। भैरी भैरा नहीं हे, घर अंदर में होही ना। मैं चिचियाय हों गा एक दू घाव। अबे तो बने नहीं चिचियातेस। अइसे का? हाँ। ले ना तैदार कस के चिचियात हों। हाँ। ए डोकरी दाई वो! ए डोकरी! या, कहाँ गे रहे वो दाई? ए, बोलो। ओए? हाँ, अरे, चुमा ले रे। ए, ए तो भाला, ए। साला बाज गे रे, मारे। इसने मया घलु का काम के पल पल आत ले। उठ रे। बने बने वो दाई। बने बने तो बेटा। हाँ, मैं हे ना, अब्बड़ दिन में आया तो तुम्हार रद्दा ल भुला जात रहेंव। हाँ। ले न बैठन ना। हाँ। टूरा नहीं के बैठे ल कहा, बैठन नहीं दे। नहीं गा, तब मैं सगा आया हों तो एमे नहीं बैठूं, कइसे ढंग के तहूँ नहीं जाना। हाँ रे। मैं हा देखथों तो मोर दिमाग खराब हो जाथे। कइसे बेटा? जब ले बबा गिस हे तब ले मनमाने गहना पहिरई बूता करत हे। बबा रे। त रे, तोर बबा ह रिहिस ना, त पिधन नहीं देतिस जाने। या? त? त वो ह मरिस धुन हबे वो? ए, भाग गे रे। भाग गे? त? एकरे सेती मनमाने नंदिया बइला कस सम्हरे ह। त रे। त सुन ना दाई। बता न बेटा। ओ, अउ राजा ह हबे नहीं? राजा ह गिंजरत होही पी के रे। त कब ले पीथे वो, वो ह? ओ टूरा ह, जब ले गिस तोर बबा तब ले रे चालू कर डारिस जाने। या। त? तो एक ठन बात लेके आए रहेंव मैं ह। काय बात हे बेटा, बता ना। अब तोर मन आ जातिस त, जइसे अब तो सियानिन हो गे। हाँ रे, सियानिन तो हो गे हों। हे नी? हाँ। त कतेक बनी भूती करे नहीं सकत ना, घर के भात साग पानी पसिया बनाए बर दिक्कत होथे। अरे। तो बनतिस ना त राजा ला बिहाव कर देतेन। ए, कोन गांव में लड़की खोजे बेटा? मैं देख के आए हों, मानपुर में हे। ले चल जाबो। त राना जाबो कहा था, वो राजा कोनो नहीं कहि दिस त। हाँ रे, आजकल तो मन पसंद हे। ले राजा ल खोजबो त जाबो। आजकल लड़की लड़का के मन पसंद। हाँ रे। हमर जमाना में चलत रहिसे, वो बाप ह जाके देख के आय तहन हो जाए। हाँ। हैं? ले चल राजा ल खोजबो त तो जाबो। पहले राजा ल खोज के आना। चल बेटा। हाँ, ले चल। चल। संसार में कोई ला देख कबे त इसने नी देखे। छी रे। उल्टी कर डारथे अउ। ए राजा! ए! चुप बे! कोन भाई? साला चार ठा आँखी लगा हे, तेकर सेती नी देखे सकत हे। मोर से ज्यादा बात करबे रे। ए, काय हे रे? अइबी हे रे। अइबी हे? तोर बाप पुरखा म पियस कभू बे? त एला पीथे त ज्यादा अइबी हो जाथे। पी के देख तब पता चलही बेटा। ए साला पी पी के ओकर पूरा आघू के दांत ल खलखल ले झरा डारे। देखत हस? काय? कहीं नहीं होय, शीशी हे। महुआ जूस। हाँ, महुआ जूस हे वो। अउ रातो रे, तोला कतका दिन हो गिस ने पियत? अरे, बचपन से पियत हूँ मैं। बचपन ले पियत हस? बचपन से। तो पैसा कहाँ ले पाथस रे? अरे, कमा कमा के हमर दई ल धराए रहिथों ना। या। ती पैसा ल पीथों बे। अब कमिया का दिखत हे। एक काम हे, चल तू उठ तो। राना रे, बने खड़ा हो ना। अरे, मैं खड़ा होय के हालत में नहीं हूँ बे, इतना नशा हो गया। सहारा में खड़े रहना का, मैं तो तोला धरे हूँ। ओ, सुन ना, शादी होबे धुन बिहाव रे? हैं? शादी होबे धुन बिहाव होबे? मैं हा बिहाव। बिहाव होबे? हाँ। त एक जगह लड़की देखे हन। तोर बर कि मोर बर? तोर बर बे। बे। दई हर अगर नी सकत हे पानी बूती करे बर, बुता काम ल देखत हस। या। चल तो भी चलथन। त जाबो लड़की देखे। दे भाई, मोला पिए खाए बर रोज पैसा देना चाहिए ना। अरे वो सरपंच घर हे, पैसा के मारे तोर थैली नी धरे। हाँ, चल त। हाँ, चलो। चल वो दई। चल बेटा, चल। अउ घर में का बात हे? चल। ए दाई, इकरा रहे रहा, हैं? हाँ। हाँ। बैठारे रहो ला। हाँ। ए, दादा गो। या, बोलो आगे कइसे लगथे? या, बोलो आगे जी। हाँ। अब कइसे? ओ, लाने हो। काला जी? छोकरा का? छोकरा? हाँ। संगे संग आने हस? हाँ, संगे संग आने हो। अउ बताए हस? हाँ, सब ला बता दे हो। कि चट मंगनी पट बिहाव करबो कहिके? हाँ, वो बता दे होगा। तो कहाँ हे जी लड़का, अंदर नहीं लगता का? ओकरा वो मुहटा में राखे हो ना। चल बुला, बुला, अंदर ला, अंदर ला। हाँ, अउ दई नहीं हे वो? हवे, हवे, घर डाहर हवे, बुला। मला, कति करा होला, बुला तो। अरे, घर डाहर बुता करत हे, ते ओला संग म ला त अंदर बुला। त ओला जल्दी बुला ना का। अरे, बुलात हों। कहाँ मंता? ए मंता। ए, डोकरी दाई। काय? ए, ते एती आ तो। ए, सुन ना। हाँ। ए हा समधी ए। समधी ने। अउ हमर सगा में नी चले, ओला छू के पाँव पर, एकर घुच के पाँव परबे। घुच के पाँव परहूँ? हाँ हो। हाँ। मैं लागे कर पाँव परई में। ते कहे घुच के पाँव पर, तो घुच के पाँव पर। बात वो ओकरा जाते हे, अरे कने से धुरिया ले घुच लेते, पाँव परते, पीछू डहर घुच। ए बोलो। ओए। ये कोन हे? ए हा लड़का के ओकर माँ हे। अच्छा, ओकर माँ हरे? हाँ। अउ लड़का कहाँ हे? ओकर हवे ना, लानू आहू देखत रहा। अउ ओ हा समधी ने। समधी ने? हाँ, जोहार भेंट होले। जोहार ले समधी। समधी। बोलो। ओए। ये समधी ना तो ऊँट वाली कस दिखत गा। हाँ, तो हमर बाबा जी आत रहिस ना, तो वहाँ उत्तर प्रदेश भट्ठा जात रहिस ना। उत्तर प्रदेश नहीं कहा रे, हाँ। राजस्थानी। तो मैं का जानूँ, भट्ठा जात रहिस, तेला जानथों। ता, अउ, एती अउ सुन ना। काय? अउ कहाँ हे वो डोकरी हा? छत्तीसगढ़ महतारी। ओ दे, वो बुड़गी सास हे। बुड़गी सास हे? हाँ। पाँव परत हँव। मैं काय करों? दुनिया के मन हा आशीर्वाद देथे, बने बने रह बेटी। मैं काय करों भैया? ले, ते एकरा हाथ दे। हाँ। ए, राजा, चल तो उठ एक कनी। उठ ना रे। ये रे कलंक के। कम से कम एक कनी तो बने रह। ते तो 1.5 रुपया के सारा हे, वो पापा ले। या। ये का कूदा कूदा ते हा? बेंदरी असन। उठ तो, उठ तो, ओकर चल। हाँ, एकरा बैठे रह। ये बोलो। हैं? सुन तो रे। हाँ। ये कैसे लड़बी लड़बी करथे? ए हाँ, काली काय कथे ना? ओ, काय कथे, गाँव के नाम गाराडीह गिस का मेला होइस तेला। हाँ। हाँ, वो उंचे गिस हे। हाँ। अउ रात भर वो नाचा देख के आए हे। हाँ। हाँ, अपनो नाच हे वो ब्रेक डांस। आई। हाँ। डीजे डांस में जाथे का रे? हाँ। ओकरे साथी उसनिंदा हे का? हाँ, तो उसनिंदा, उसनिंदा में ना, आज वो दू तीन ठन मउहा जूस ला पिए। ये बोलो। दाई। हैं? ते कइसे मंदवा लड़का धर के आए हस ते रे? माँ कसम मंदवा नहीं होय, काली रात भर उसनिंदा हे। नहीं होय कहाथे। वाह। डीजे डांस में जाथे, उसनिंदा हे कथे वो। उसनिंदा मुसनी उंडा ले। ते नहीं जानस? नहीं कहा था, मउहा जूस ज्यादा नहीं होगे ओला। मउहा जूस पिए हे का? का रे? हाँ। का जूस? मउहा। हाँ। या। ओकर आगू डहर के झर गे हे। काया? काया? त ओकर दूध पिया दांत ह नहीं टूटही वो। ये दाई, ये का गाड़ा रावण हे या? या। ए, एकरे सेती कहात हूँ भैया, वो मैं मर जाहूँ। सुन ना, ए मंता, मोला ना लड़का अच्छा नहीं लगत हे, आपस कर दे, लेग जा। काय अच्छा नहीं लागत हे? लड़का हा। भाई, अमिताभ बच्चन दंग दंग ले हावे, सुंदर अकन ले। तोर मन आथे दाई? हाँ, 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 हाँ। काय तोरे बाप के पियत हन का रे? त उसने मैं आपस कर देथों त। अरे बोलो, हाँ। अतका सुंदर मोर चोकनो नोंदो, मस्त लड़का ला हाथ रे। हाँ, ए दाई। त एक काम कर ना बाबू। हाँ। अब मन आगे कहाथे त नोनी ल घलू बला लो, अरे भाई, वो पसंद। मन तक मन आगे कहाथे। डोकरी। बोला। नोनी ल ला। जा तो जल्दी नोनी ल बला कान, ओकरो मन पसंद कैसे कैसे तहन। आजकल जानथस नहीं। लड़का ल देखन दे नहीं। हाँ। सुंदर हे बोलो, एकदम एक नंबर टॉप के हीरो। नहीं, मैं तो ओकर बचपन ले जानत हों दाई। हाँ? नहीं, ओकर बचपन ले जानत हों मैं। जानत हस, हर समय तोर आना जाना हे रे। हाँ, ओकरे सेती तो लाने हों गा ओला। हाँ, मोर बेटा। कोन गाँव के मन हरे मन हा? हैं? कोन गाँव के? ए मन उहाँ रथे, काय कथे, ओ, राजिम। राजिम के? हाँ। अच्छा, कतका सुंदर हे, आ चूमे के मन लागत बेटा। शरम घलू नहीं लागे। आई। डोकरी दाई चूम दिस ते मैं का शरम वो? ए, मंता, अरे डोकरी दाई ला देख ना जल्दी, रेखा लाही गा। आवत हे ना वो। तैयार होही, हां? ताही। ता रेखा ला धोती पहिरात हे। शरम नहीं लागे? हाय, टूरी मन हा धोती पहिन के आही। त कैसे अतका बेले नहीं आत हे तो? ते पहिने हस कुर्ती अउ घाघरा, हाय, त वो धोती पहिन के आही। ए ह कतका काम आथे तेला मैं जानूं। या। काय काम आथे रे? भैंसा चराय जाथों नरवा को पार नहाक दिन तहन। हाँ, ता? साले बेल ऐसा करके, कहीं से नहीं पीजे। नहाक जाता। हीरा। काय होगे डोकरी, ते काबर कलल कलल करत हस या? भूख लागत हे डोकरी, या खाबे कोटना म दताहूं। ते हा रुखड़ी माता। ए दाई, जब पानी देवा रे खाला। हाँ, पानी देवा रे। ए, राजा, ओ छोकरी आथे माने देखबे, पसंद करबे। चला। ए, कहाँ के नहीं? चालू करे नहीं जानत हे अउ। पानी दे दे नोनी। ये हरे। कति हरे? ये तो। अरे मैं देला हरे, कहाँ तरे हरे? दीदी खाते आँखी हा। ये हरे। देना, ए खा ले दही, मोर जिया जुड़ाही बेटा। जा। दादा, या कहाँ गोठियाथे? रहा तो वो। ता मन नहीं। एकदम मन हे, मन पसंद हे एकदम। ठीक हे ना? ठीक हे। चल, ठीक हे ता। अच्छा, बैठ जा भाई। ए, बाबू, एते आ तो का? हाँ, काय? तो, अच्छा, लड़का के मन आगे, तो नोनी ल पूछे ना। का नोनी ल पूछी, का नोनी ल पूछी? अरे, पूछ लेथन ना। ले रे भाई, तुमन काहीं करो, मोला का करे बर हे? पूछ लो। रेखा, आ तो वो। रेखा? हाँ भाभी। लड़का मन आइस वो? लड़का मन आइस मतलब, मोर तो कुछ समझ में नहीं आथे भाभी, ये तुमन का बोलत हो? तन तो तोर शादी होही नोनी। का? इही लड़का के साथ मोर शादी होही? नहीं भाभी, मैं लड़का के साथ शादी नहीं करना चाहूँ। सुनत हस रेखा, हमन तोर भाभी अउ मैं ना तय करे हन कि ना तोर पढ़ाई लिखाई सब ला बंद करके ना तोर शादी करबो कहिके। अब बोलो ना, ये लड़का लाए हे, तो ना एकर संग तोर शादी करना हे। एकदम सुंदर हे लड़का, देख ले, मस्त खाता पीता घर के हे, हई धन जायदाद वाला हे। नहीं भाभी, लड़का तो मोला बहुत नशेड़ी लगत हे बे। नशेड़ी नो हे वो, डीजे डांस में जाथे, उसने नोनी। हाँ। ए मंता। हाँ। एती आ तो। काहे वो, काहे? हमला शादी करना हे। हाँ। ओला पूछे का जरूरत, अंदर लेगो ओला, चल। लेगथे चल, आ नोनी, चल। त ओ सब बात बने बने हो गया बाबू, है नी? हाँ, शादी त करना हे बेटा। हाँ। कहीं कुछ हो जाही ना, त हमन गाँव कहीं देखाय के मुँह लाग नहीं, हमर मुँह चेहरा देखाय के लाग नहीं जाबो। हाँ, वो तो बात सही है। तो एक काम कर ना तैं। हाँ। ओ, तैं बाजार चल दे। बाजार? हाँ। काबर जी? अउ बाजार जाबे, हाँ। अउ दू ठन गेरवा ले आनबे। गेरवा? हाँ। फांसी रोही तोला गेरवा में। शादी में गेरवा काय काम हे जी? या, छोकरी छोकरा ला अइसन पहिना ही गा। बेटा, हार बोलथे, हार। जयमाला। हाँ, त उसने ले आन। ठीक है, मैं बाग बाहर जाता हूँ, तैं घर में रह। अउ उहाँ ले आबे ना, हाँ। तहन बाजा लगाय चल देबे। 1 घंटा के शादी में का बाजा लगाबो बेटा? कस वो, तोला मैं पूछता हूँ, सब झन जानत हे, गांव सरपंच हे, बाजा नहीं लगाबे का, इसने बिहाव करबे? सोचे? त हमन नाचबो। ओ दे, 1 घंटा तो का बाजा ले चल, ठीक है भाई। हाँ। एकर मन के बिचारे छे ना, हाँ। तो तैं जा बाजा लगा के चल दे, मैं बाजार चल दे। त मैं बाजा लगाय जाऊं? हाँ। हाँ। त एक काम करहू तुमन, का हे? ओ घर के ना चूल्हा मन ला फोरे रहव। कस रे टूरा, सब झन बर बिहाव करथे ते अपन घर में चूल्हा ल बनाथे, अउ तैं चूल्हा फोरे बर कथस। त ओ गौंटिया घर कइसे ओ दिन बिहाव करिन त ओ बड़ा कन ईंटा ओकर बियारा म लाने रहिस। बेटा, वो भट्ठी ले ना, ईंटा भट्ठी ले, हाँ। बियारा धार चूल्हा बनाबो कहिके ईंटा ला हाँ, लाने त रहिस गा। उसने बनाहूं कहात हों गा। त तैं फोरबे कथस। क्या? ले ठीक है बेटा, मैं जल्दी बाजार ले आ जाऊँ ना, हाँ। तो मैं तैयार कर लूँ। जा रे जा, बाजा लगा जा, जा, जल्दी जा। अच्छा वाला बाजा। हाँ। जा। चल ठीक है, जात हूँ। दाई। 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 ए दाई। हाँ, मोर तो परान हा भक ले निकल गे दाई। कंकालीन माता चंद्रघंटा। या। सुन। हाँ, दाई। सुना, सुना। आज ब्यूटी पार्लर जाबो दाई। के दाई? खुश, डोकरी बुढ़ी खुश। कैमरा वाले फोकस करो मेरे ऊपर। फोकस करो, फोकस करो कैमरे वाले। हाँ, त सुना त चंद्रघंटा छत्तीसगढ़ महतारी। हाँ, हाँ, हाँ। ब्यूटी पार्लर जाबो। हाँ, जाबो। सुन, ब्यूटी पार्लर जाबो, नोनी लेबो, नोनी मेकअप करवाबो। महूँ मेकअप करहूँ। हाँ, मैं हाँ। अउ तैं हाँ, ब्यूटी पार्लर नहीं जास, कुकरी फारम जाबे। तोला गरम गरम पानी में उसानहूँ मैं हाँ।